संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो संगवारी हो, बहुत दिन बाद मोर नया ब्लॉग वीडियो आए हे और मैं आ गया हूँ अपन घर। और ये हरे मम्मी, रात हो गए हेवे। हाय हाँ, मोर बहिनी सुते सुते मोर भाई ल पढ़ावत हेवे। हाय लड़का मोबाइल चलावत हे पढ़े ल छोड़ के न रे लड़का। मम्मी का करत देखो, मम्मी बनात हे सब्जी। का सब्जी बनात हे? करेला। हाय। हाय। और अभी छे पापा हाय और हमर डहर न बहुत ज्यादा पानी गिरत हे, त पापा भी कपड़ा वगैरह चेंज करत हे। ए दे, कहाँ है आइसक्रीम? कहाँ है? ये झिल्ली में रखा है। संगवारी हो, मोर दादा ह आइसक्रीम लाहे। का आइसक्रीम लाहे, चल देखथन। खोल ना रे। हैं? ये खोलत आइसक्रीम। हाँ, ले ना ता। तोला नहीं दिखात, मैं आइसक्रीम ला दिखात हूँ। ये दे संगवारी हो, एकदम एक नंबर आइसक्रीम ला हे, पिघल गए हे सब वो। ये संगवारी हो, अपन मोर ब्लॉग बने रहो। आज मैं रात में बनात हूँ वीडियो। सुबह का टाइम नहीं मिले, सुबह कॉलेज वगैरह गए थे, तो ये दुनिया लेते हो, मैं गोरिया। बिट्टू पिघल गया। भाई आया अड़ंग बड़ंग गाना गवैया। पगला हे टूरा मोर भाई ह, पढ़ाई थोड़ा ना लूज हे का? थोड़ा। तो गाइस देख सकते हो, हमन मतलब कि आइसक्रीम खाना। त मैं हरों मीनाक्षी के भाई। और ए हरे मोर बहिनी। और ए हरे मोर घर। और ए हरे मोर रूम। और वो हरे मोर पापा मम्मी के रूम। तो चलो गाइस, फाइनली देखथन। नहीं देखन गाइस, मैं आप मन ला अउ वीडियो बनाहूँ, तेन दिखाहूँ। मम्मी खोजत हूँ और मम्मी कहाँ चले गई पता नहीं, शायद एती दुकान गे होही मम्मी ह। चलो आथे, अभी तो भूख लगत जोर से, जोर से भूख लगत मोला। खाना कतना टाइम खाबो पता नहीं, खाना वाना सब बन गे हे, हमर पकवान वकवान ह बने नहीं हे। एदे बनत हे, का सब्जी हरे कमेंट में बताहू आप मन ह। एदे दाल भी बन गे हेवे, एदे धनिया ल तोड़ के रखे डालही। मोर बहिनी के अपन सहेली मन के बिना एकर रात को नींद नहीं आएला, अपन सहेली मन से बात करे बिना। एदे अपन सहेली से बात करत हे पढ़त पढ़त। देखूँ अगर मन करे तो जाहूँ, नहीं करे तो फिर नहीं। तो आप मन ह एदे देख सकते हो, मस्त है एकर डांस करे हे ते ह, है ना? न रे लड़की, का मिलिस त तोला डांस करे हस त? नहीं? संगवारी हो, ए दे ला पुरस्कार मिले हे, एला कैसे दिखाऊँ आप मन ला? चढ़ के दिखाए लगी। ए दे, ए वाले मिले हे, पहला वाले हे। और वो पहली अउ मिले रहिस ओला, जब नाइन्थ में रहिस त, एकर फोटो। संगवारी हो, आप मन बने रहो मोर ब्लॉग में, अब मम्मी आही, ओकर बाद दिखाऊँ आप मन ला। यहाँ गूगल बाबा से का पूछत हे संगवारी हो, देखो। यार देख, बेचारी ह काहे ना थोड़ा पढ़इया लिखइया आदमी न नोनी। संगवारी हो, मम्मी ह ना आगे हे, मोला पता नहीं रहिस, ये घर में रहिस, मोला दिखत नहीं रहिस ना। कादे कर बैठे रहे हस? कुर्सी में। हैं? कुर्सी में। बत्ते से नहीं देखा। रुक जा। का बुखार, बुखार का से? कुछ नहीं है। अरे। गारी दे दी संगवारी हो। बराबर बनाऊँ ये ब्लॉगर का। रुक चल ना, स्टार्ट कर ना यार। तो गाइस, फाइनली फिर से आप मन के स्वागत है अपन रुद्र, मतलब रुद्र मोर संगवारी हो, आप मन के स्वागत है। अरे रुक ना, ते तो बोल देता। तो गाइस, फिर से आप मन के स्वागत है रुद्र सीजी व्लॉग में, है ना? मोर घर ला दिखाना चाहता हूँ मैं, है ना? है ना, तो गाइस, देख सकते हो। ये दे, इसने मत बना रे भाई, थोड़ा अच्छा से। तो गाइस, फाइनली फिर से आप मन के स्वागत है रुद्र सीजी व्लॉग में। तो मैं अपन घर ला दिखाना चाहता हूँ गाइस, तो चलो देखथन। संगवारी हो, ओकर व्लॉग चालू हो गए। तो बता ना, अभी लाइट चालू नहीं होय संगवारी हो गए। हैं? तो ये बोला सीख ले पहले, बोलत रे बिट्टू। संगवारी हो, मोबाइल ना मोर हरे, मोर भाई धर ले हमर मोबाइल ला। तो ये हरे हमर हॉल। कहाँ जी? और ये हरे गाइस हमर किचन। और ये हरे फाइनली मोर रूम। ये फाइनली बोलना छोड़ दे मेरे भाई। मैं अपन मतलब गेमिंग रूम बर बनाए हूँ, खेले बर। हाँ। ये हमर मतलब कि पढ़ाई करथन जो वो वाले हरे। और अभी मतलब मैं अभी आए नहीं हूँ यहाँ, है ना? और ये हरे हमर पूजा रूम। यार, मैं एक आदमी सिखाऊँ तो नहीं। तो संगवारी हो, मैं अपन भाई ला सिखात हूँ व्लॉग बनाए बर, अउ थोड़ा व्लॉग बनावे करके रेडी हो, लेकिन थोड़ा सिखाए लगही व्लॉग बनाए बर। वैसे अभी पढ़ाई लिखाई करत त नहीं सिखाऊँ व्लॉग बनाए बर, ना मम्मी? पहले पढ़ाए बर सिखाओ, ओकर बाद। पढ़ाए बर सिखाथन संगवारी, लेकिन पूरा पढ़े नहीं अभी। जे पाँच ठो क्वेश्चन याद करी संस्कृत के, तहान हो गए खत्म ओकर पढ़ाई। पूछबे तो बता नहीं सके वहाँ। तो मोर माँ ह सूत गए हे, ठंडा ठंडा लागत हो, हैं? तो संगवारी हो, टाइल्स लगे हे, तब से हमन नीचे में सुतथन, काबर कि ठंडा लगथे नीचे में, ना? हम लोग आदत से लाचार है। आदत से लाचार है। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस मोर आज के व्लॉग हा, और मिलथन आप मन ला कल हमन नया वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ और गुड नाइट सब झन ला। अभी के बजे हे दे? अभी गुड नाइट बोले के वक्त नहीं है, काबर के अभी 8:45 होए हे और अभी तो हमन खाना नहीं खाहन। तो सब झन खाना खाहू और का का सब्जी खात हो आज आप मन हा, कमेंट में जरूर बताहू। संगवारी हो, मिलथन आप मन से हमर नेक्स्ट व्लॉग में।